अगर आप भी चाहते हैं कि एसएस फिल्म्स मोतिहारी के ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो इस चैनल को सब्सक्राइब करें और साथ ही बेल आइकन को दबाना ना भूलें। Presented by SS Films रहे स्कूलवा के छुट्टी दूर दिल बाटे स्कूटी दूर दिल बाटे सभी रहे स्कूलवा के छुट्टी दूर दिल बाटे स्कूटी पहले रहे वो पीछा ओढ़नी गिर गइल नीचा पहले रहे वो पीछा ओढ़नी गिर गइल नीचा टिक्का पहले रहे बुंदा से कम नहीं रहे कौनो बुंदा से ठोक देले बाटे हीरो बुंदा से आले कम नहीं रहे कौनो बुंदा से ठोक देले बाटे हीरो बुंदा से हमरा के अखियाऊ मारत रहे सोना जानू तो मुहवे पकहे सखी रे वो कदा के दिहनी ना लहे लाइन मारत रहे उ जहे तहे ए सखी हमरा के अखियाऊ मारत रहे सोना जानू तो मुहवे पकहे सखी रे ओ कदा के दिहनी ना लहे लाइन मारत रहे उ जहे तहे उजर पेन्ही के सवट रहे मोछ ऐठत उजर पेन्ही के सवट रहे मोछ ऐठत गाड़ी नंबर रहे हो कर दू कम नहीं रहे कौनो बुंदा से ठोक देले बाटे हीरो बुंदा से आले कम नहीं रहे कौनो बुंदा से ठोक देले बाटे हीरो बुंदा से तानियो कदा घरवा के पाता संजय सादा बियो कर नाम हो बुझाता साथ रहे भरत भोजपुरिया सौरवेश्वरिया के गेंग कहलाता तानियो कदा घरवा के पाता संजय सादा बियो कर नाम हो बुझाता साथ रहे भरत भोजपुरिया सौरवेश्वरिया के गेंग कहलाता रहे जिला चंपारण छौड़ा रहे ना साधारण रहे जिला चंपारण छौड़ा रहे ना साधारण बाल रखले बाला वंडा जसू कम नहीं रहे कौनो बुंदा से ठोक देले बाटे हीरो बुंदा से आले कम नहीं रहे कौनो बुंदा से ठोक देले बाटे हीरो बुंदा से सौरभ डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो पटना।